संगवारी हो, अब हमन निकल गए सीधा घर, बाजार उजार सब कर रहे। तो संगवारी हो, मैं घर आ गए हूँ। अब मोर संगवारी मन संग मैं जाहूँ खेत डहार तिवरा भाजी खाए बर। तो संगवारी हो, हमन पहुँच गए खेत। अरे खेत ह दीपचंद के हरे, देख सकत। कौन कौन हरे जी तुहर? त स्वागत हे संगवारी हो फिर से हमर नवा व्लॉग मा। त संगवारी हो, अभी मोला असकट लगत हे, अब मैं जात हव घूमे बर बालसमुंद, अउ बालसमुंद के आज बाजार तको हे। त संगवारी हो, अभी मैं जात हव बालसमुंद। वो दिन बालसमुंद गे रेहेंव, असकट लगत हे से कहिके मोर मोबाइल के डिस्प्ले उड़ा गे हे। अब आज फिर जात हव, का पता का होही ते। त संगवारी हो, तब तक बने रहो हमर व्लॉग में टन टन। ए झन देबे दगा। का करे? चाबी दे गाड़ी के, लगे थे चाबी। संगवारी हो, देख सकत हो, आज के बाजार बने दिखत। कैसे भूषण? बस। आलू मस्त दिखत यार। 25 रुपया? 100 रुपया किलो करेला? कैसे खरवाइन? मिर्च लेवत हन, देख सकत हो, 20 रुपया किलो। बाजार आज के थोड़ा बने लगत हे ना, 20 रुपया किलो में का हे? छांटे लत नहीं आवे, झोला छांट लेथन। ये तो टेप, 10 वाला टेप। त संगवारी हो, बाजार उजार हो गया, अब सीधा मैं जाहूँ घर। अभी आए हूँ टेप ले बर, इलेक्ट्रॉनिक दुकान। चांदी पूरा देख लो, चांदी अभी बाढ़ी नहीं का। कैसे? टेप दे देत का एक ठा? करिया टेप ना जी? लाल के दे दे, लाल। लाल के? लाल के काम है। दू ठी दे देबे। ओरिजिनल वाला हरे ना? ओकर हे ला, दुकान ला, एकर दुकान ला, एकर दुकान ला देख रहे हूँ, आगे हूँ। काले काले हवय। कलरफुल वाला नो हे, कलरफुल वाला देखना है, एक बिना कलर के। कलरफुल वाला काम हे ना, ये रग ला दिख जाए। ये चिपकाए बर हरे, मारे बर। संगवारी हो, अब हमन निकल गए सीधा घर, बाजार उजार सब कर रहे। अब आज गुपचुप उपचुप धरे हन, खाहू ताजा। हाँ, इधर देख सकत हो, गुपचुप धरे हन, साग सब्जी तको धरे हन। और जल्द ही अजय सीजी सिंगिंग चैनल मा बहुत जल्द अब मार्च महीना संगवारी हो होली गीत आने वाला है। अरे रंग देहूँ ओ तोला रंग देहूँ ना, अरे आगे हे होली तिहार, अरे दुनों कोई उड़ा लेबो रंग गुलाल, ये रानी वो रंग देबो ना। सुनत हव संगवारी हो, जल्द ही आवत हे धमाकेदार, नया साल म गदर मचाबोन अउ नया नया टूरी ला पटाबोन। जय जोहार, जय छत्तीसगढ़। लाइक करो, फॉलो करो बे। फॉलो करो यार। संगवारी हो, मैं गांव आ गया हूँ, मतलब घर देख सकत हो, मैं रुकत हूँ, मोर महतारी नहीं आवत हे। अम्मा, ए वो, आ बैठा के लेगहूँ गाड़ी में, किथे होता, कोनो दिन नहीं बैठे होबे मोर संग। चला जल्दी आ, आ बैठा के लेगहूँ मैं पीछू गाड़ी में। हाँ जल्दी आ, जल्दी आना। सामान वाला धरे। कुछ ना, नहीं, कथे। रुक, रुक, दे, धर, देला, देला, देला। बस। बस, के सामान। तो टमाटर? डिग्गी में हवा ना, 2.5 किलो है। और दादू बर तो आम मंगा ली ना। कुछ नहीं लाने है दादू बर, का रात दिन तो खात दादू के। त संगवारी हो, मैं घर आ गए हूँ। अब मोर संगवारी मन संग मैं जाहूँ खेत डहार तिवरा भाजी खाए बर। त संगवारी हो, एक आकन रुका, ओकर बाद जात हूँ। ला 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 ला। गाड़ी चालू नहीं हो यार, थोड़ा खराब हो गया। हाँ, चल, ले। चल, घूम के आबो। सर रे, जाबे ते। जाबे नहीं, नहीं जाता, मत जाएगा, पैसा कहाँ पर लगा। तो घर तो केबल। अरे कैसे हो गया यार? चालू है, चालू है। चालू है तो ऐसे धर ना जी। चल ना, नहीं जाबे तो। ओ, मिस्टर एंड मिसिस छपरी। सारा बेटा। बैठते ही बंद हो गया संगवारी हो गाड़ी है। मतलब कुछ तो जादू। ये छपरी है, छपरी पीछू आदमी है। एकर बैठते ही गाड़ी बंद हो गई। नहीं बुलावा, तेकर सेती बैठे तर गाड़ी बंद हो गई। कोई नहीं बुलावा कैसे? कहाँ रोज हम मतलब पूछा था ना का। देख सकते हो संगवारी हो। अरे बाप रे। एंट्री तो लाभ। जेकरे घोड़ा ओकरे लाठी है। ये दादा, एक हाथ में बिगाड़ दे। तुहर म नी लगा, मोर में ज्यादा लगी ना। ये बड़े ब्लॉगर है संगवारी हो, मोर पीछे में बैठे थे बड़े। ऐसे ऐसे कदर कैमरा ला। सांप बना देथे, सांप पूरा। ये दे, ये आदमी हरे, ये दे। बड़े ब्लॉगर है। यूट्यूबर, यूट्यूबर। ना, सिक्की है, सिक्की। मुनेश के गाना सुन में भाई हाथ दे। अभी वो संग में आए नाने हैं, तो ऐसे ऐसे गाना गावे, वो भारी हंसी आवे। अभी गाना है तो नहीं, 3 अप्रैल के गाना ही, होली वाला गाना है, देखो अजय कोसले के कहा है। 3 अप्रैल के गाना ही कहा गा। संगवारी हो, जुगनू जतना बात बोली, ततका फालतू बात है, वो फेंकथे अब्बड़। वो आदमी फेंकन है, तक फेंकिस से। कौन है? बिना फेंके ओकर बात के पेट हा पचे नहीं, पचे नहीं। जाने का? बिना जब तक वो फेंकी नहीं बात है, तब तक ओकर पेट के खाना पचे नहीं। माढ़े रहिथे। माढ़े तो रहिथे। जब देख ओकर संग लड़ाई झगड़ा कर लिया, तो फेंक फेंक के चाहे तभे ओकर पेट के खाना पचे। संगवारी हो, हमन पहुंच गेन खेत। अरे खेत ह दीपचंद के हरे, देख सकत। कौन कौन हरे जी तुहर? मैं जाना नहीं, मैं क्या भले एती जाना तो खेत हवा के, लेकिन अभी तक नहीं जानो कि रिंकू मन के कौन कौन हरे के। ये दिखत है, ये है, ये चारों है, कौन है? ये चारों है, एक, दो, तीन, चार, हाँ, छः है। मतलब एम तू मन डारे है ना? अरे यार, सुघर खोर ना यार, रासर ला यार। तो खेत नहीं आवा तो जानबे नहीं करेगा, खोले ना पड़ेगा। बस ये तोर दीवाना हो गई से। कस के नहीं लगी छे। मत मिठावा। त संगवारी हो, देख सकत हन, हमन अभी आए हन खाए बर तिवरा भाजी। अरे कतिल भाजी, पूरा फर एकर फर धर ले। नहीं, नहीं, नहीं खाना है अब एला। नहीं खाना। फर धर लीच मतलब ना। मिठावे नहीं। ये होही तबियत नानी जी। तो संगवारी हो, देख सकत हव कतना फर के देहरा है। ये पार के है काय जी दे है, गेहूं। ये पार के तिवरा, खा के देख सकत हव, भाजी खवा रहा है देन जी। ठीक खान देना। वो मैं बैठे बैठे देखत रहे। कौन देख ले? भाजी ला अच्छा तो ओकर फर फने लगथे, वो बात है ना। दो आदमी देख तो। मुसवा बरोबर खात हे। खाए नहीं का रे कोनो जब नंबर है। जिंदगी में पहली बार खात हे। एकरे सेती मुसवा बरोबर खावत हे। एकर बहे ना फर गुरतुर लगथे अब्बड़। त संगवारी हो, हमन तो भाजी खाए बर आए रहेन, एती पोस्टिया गे कतिल भाजी खाबो। त अब हमन ह आबो जब फर उड़ जही ना, त अच्छा से तिवरा खाए बर आबो अब। त संगवारी हो, आज की वीडियो यहीं एंड करथन। मिलथन अपन नेक्स्ट वीडियो में नवा टॉपिक के साथ में। तब तक के लिए जय जोहार और जय छत्तीसगढ़।